नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे खिपरो मां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो जे हिंदू कम्युनिटी हॉल में शामगिर शेवा मंडली खिपरो पारां महाराज ईश्वरपुरी गोस्वामी जी 64हीं सालगिरह जी मुनासिबत सां हिकु पुरवकार तक़रीब थी गुज़री आहे, जंहिंमें शहरनि सियासी समाजी माण्हुनि समेत शामगिर शेवा मंडली जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई है। महाराज ईश्वरपुरी गोस्वामी जी सालगिरह जे मौके ते हॉल में पहुचण वक़्तु शामगिर शेवा मंडली पारां आतिशबाज़ी ऐं गुलनि जी वर्खा करे शानदार इस्तक़बाल कयो वियो है। इन मौके ते महाराज ईश्वरपुरी गोस्वामी पंहिंजी 64हीं सालगिरह जो केक काटियो ऐं आयल शामगिर शेवा मंडली समूरनि महिमान खे पंहिंजे हथनि सां केक खारायो वियो, जॾहिं त मोहबत जो इज़हार कंदे आयल महिमाननि ऐं शामगिर शेवा मंडली पारां महाराज ईश्वरपुरी गोस्वामी खे संदसि 64हीं सालगिरह जो केक खारायो वियो है ऐं सालगिरह तक़रीब में आयल महिमाननि शामगिर शेवा मंडली पारां गुलनि जा हार पाराया विया ऐं मुख़्तलिफ़ पिण तोहफ़ा पेश कया विया आहिनि। जीअं त महाराज ईश्वरपुरी गोस्वामी आयल महिमान जा थोरा मञिया ऐं चयो आहे त अॼु मूंखे ॾाढी ख़ुशी थी है त मुंहिंजी सालगिरह जी मुनासिबत सां इहा तक़रीब रखी वई है। महाराज ईश्वरपुरी गोस्वामी जी वॾी जमात जे लाइ ख़सूसी मंदिर में प्रार्थनाऊं कयूं वयूं आहिनि। इंतहाई घणो जोश ऐं जज़्बो आहे, हुननि खे अजीब कैफ़ियत अजीब ख़ुशी हुननि खे मिली रही आहे ऐं भॻवानु करे हर घर में अहिड़ियूं ख़ुशियूं हुजनि ऐं हर माण्हू जेको इन ख़ुशियूं खरम रहे। पैगाम इहो ॾियूं था त वधि सां वधि दिलि में दया धारिनि, धर्म ते हलनि, पंहिंजो पराए सभिनी जो ख़्यालु रखनि, दिलि मां को बि जेको भेदभाव ख़तमु कनि। मुंहिंजे तरफ़ां इहो ई जेको हुननि खे वेनिती आहे। हर साल जीअं अॼु बि बाबा जी 64 बर्थडे असीं सेलिब्रेट कयूं शामगिर शेवा मंडली जी तरफ़ां। तमामु जोशो ख़रोश लॻो पियो आहे मुरीदनि में, जेके बि शेवा मंडली जा दोस्त आहिनि। हर साल जीअं हींअर बि तमामु प्यारा बि पाण ॾिसो नंढा वॾा जो जेके बि आहिनि बाबा साईं जो बर्थडे सेलिब्रेट करनि पिया ऐं तमामु सुठी तइदाद में आया आहिनि और सभु इंजॉय कनि पिया। परमात्मा बाबा खे वॾी उमिरि ॾे, साईं जी उमिरि जेको आहे वधि में वधि हुजे, असां उनजा चेला आहियूं। हर साल असांखे अॼु 10 साल खनि थिया आहिनि जी साईं जी शेवा में आहियूं। उन खां पोइ असां हर साल इहे प्रोग्राम रखंदा रहंदा आहियूं। भॻवानु इन जी सहायता बि ॾिए, उन सां गॾो गॾु असांखे सहायता बि ॾिए। अॼु साईं ईश्वरपुरी जो 64 जनम ॾींहुं मल्हायो वञे पियो। असांखे लॻे पियो जहिड़ो असां 164 जनानियूं, छो त असां साईं खे ॾिसूं पिया, असांखे वॾी ख़ुशी थिए पई, छो त साईं असांजी ज़िंदगी जो अहिड़ो रस्तो आहे जेको असांजी ज़िंदगी खे आसान बणाईंदो वञे पियो। साईं हमेशह ज़िंदगी में ॿधी भाईचारे ऐं मोहबत जो सबक़ु ॾिनो आहे ऐं असीं इहा उमेदु रखूं था त साईं असांजो जुग जुग जींदो रहे। जी जनम ॾींहुं आहे, असां भॻवान खां प्रार्थना था करियूं त साईं खे वॾी जमात ॾे, सिहत ॾे ऐं आऊं साईं जा जेके शेवक आहिनि इन्हनि खे घणे में घणी वाधायूं ॾियां थो त उन्हनि तमामु ज़बरदस्त प्रोग्राम साईं लाइ अरेंज कयो आहे ऐं तमामु ज़बरदस्त साईं, तमामु सुठो इंतज़ाम, ॾाढो मज़ो आयो ऐं अहिड़ा ॾींहं बार बार ईंदा रहनि। साईं खे भॻवानु डिघी जमात ॾे, ॾाढो ज़बरदस्त माहौल दोस्तनि अरेंज कयो हिते, तमामु सुठो प्रोग्राम आहे ऐं अहिड़ा प्रोग्राम थींदा रहनि। ॾिसूं त जहिड़ो असां नओं जनम वरितो हुजे, पिताश्री जी एतिरी दया एतिरी महिरबानियूं असां ते त माना कुझु चई नथा, असांखे अल्फाज़ कोन्हे कुझु चवण लाइ। भॻवानु सदाईं आबाद रखे, असांजी उमिरि बि बाबा श्री खे लॻे। बहितरीन सर, मूंखे तमामु घणी ख़ुशी थी आहे, छो जो मुंहिंजो त वॾो भाउ आहे ऐं वॾे भाउ जी हैसियत सां हिकिड़े भाउ जी जेका सालगिरह मल्हाए असांखे तमामु घणी ख़ुशी थिए थी ऐं भाउ हींअर तमामु माना बहितरीन नमूने सां इहा जेको आहे सालगिरह हर साल मल्हाईंदो आहे। भॻवानु करे, मुंहिंजी त भॻवान सां इहा प्रार्थना आहे त हमेशा ख़ुशि रहे ऐं उनजो सायो हमेशा असांजे मथां रहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।